जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर देवा और बेल आइकॉन के भी बजा देवा, ताकि मोर वीडियो मन राउर मन टिन तुरंत पुगे सके। भारत सरकार, भारत के बीजेपी सरकार का CAA, citizenship amendment act नियम के कायल साँझ से शुरू करलक, लागू करलक। CAA कानून का है के और इकर जरिए से कैसन बांग्लादेश, पाकिस्तान और अफगानिस्तान के हिंदू धर्मी आदमी मन भारत में भारतीय नागरिकता कैसन प्राप्त करे सकबे, दोबारा भारतीय नागरिक कैसन बनबे सेके थोड़ा जाने हमरे के जरूरी है। और सेकर पछे भारत में रहे वाला जेमन आदिवासी हैं, उमन के रूप रे बीजेपी सरकार के का रवैया है, सेके भी हमरे जाने के लिए कोशिश करब। का यानी citizenship amendment act नियम लागू करल से बांग्लादेश, पाकिस्तान और अफगानिस्तान के हिंदू धर्मी आदमी मन भारत में भारतीय नागरिक के लगिन अप्लाई करे सकबे, आवेदन करे सकबे और एक बार उमन अप्लाई कर लें होले उमन भारतीय नागरिक बन जावे और भारत के जे अधिकार मन है, नियम कानून है, वो नियम कानून और अधिकार के उमन भी उतने पावे जितना भारत के आदमी मन पावत हैं। कायल सांझ जब का नियम के लागू करल गेलक, इकर खुशी में भारत के विभिन्न राज्य में विभिन्न स्थान में विभिन्न जगह में बांग्लादेशी, पाकिस्तानी और अफगानिस्तान के आदमी मन जेमन भारत में नागरिकता पावे के लागिन कोशिश कर रहे, से मन खुशी से झूम उठले और उमन गाना नाच के जरिए से ई खुशी के जाहिर कर रहे। एक बटे बांग्लादेश, पाकिस्तान और अफगानिस्तान के आदमी मन भारत के नागरिकता प्राप्त करवाए और उमन के भारत के हर अधिकार मिल गए। लेकिन अगर हमरे अच्छी तरह देखा तो भारत में जे मन निवास करा थे, भारत के असली आदिवासी, मूल निवासी, अबोरिजिनल आदिवासी मन के का हालत है, से के हमरे के जाने बहुत जरूरी है। कि पूरा भारत में आदिवासी मन के हालत इस समय बहुत नाजुक है। आदिवासी मन के आदिवासी नहीं कह के वनवासी कहना RSS और बीजेपी के आदमी मन। वनवासी मतलब जंगली, एकर मतलब हमरे आदिवासी मन के उमन जंगली सोचना, आदमी के हिसाब में गण्य नहीं करना, हमरे जंगल के जानवर लिखे हमरे के हिसाब करेना, सोचना, समझेना और हमर ऊपरे ईसन एक अशुभ नाम थोप दे। सेकर पछे हमर आदिवासी मन के जल, जंगल और जमीन के लूटे के लिए। बीजेपी और आरएसएस के आदमी मन दिन रात लगल है। छत्तीसगढ़ के हसदेव जंगल के बीजेपी सरकार अडानी के दे दिलक। हसदेव जंगल के चारों बटे हमारा आदिवासी मन जेमन रहाएं, उमन हसदेव जंगल के बचाए के लिए लगातार आंदोलन करते रहले, मगर आदिवासी मन के ये आंदोलन के अनसुना करके बीजेपी सरकार अडानी के वो जंगल दे दिलक, जहाँ से कोयला खोद के निकलावें और धनी होवें अडानी अंबानी। मगर आदिवासी मन उमन के जहाँ शिकार करे के, खाए पिए के सुविधा जे रहे, जे जगह रहे, से के बीजेपी सरकार छीन लेलक और आदिवासी मन के हर अधिकार के छीनल गेलक। ठीक वह लेखे झारखंड, उड़ीसा में भी आदिवासी मन के जल, जंगल, जमीन के छीन के लेवे के लिए बीजेपी सरकार कोशिश करते है और अनेक प्रकार के नीति नियम बनाए के आदिवासी मन के उमन के माटी, जल, जंगल, जमीन से खेत के निकलाए के कोशिश कराते। कुछ दिन पहले झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के ईडी द्वारा गिरफ्तार कराल गेलक और जेल में भिजवा दिलक। वह लेखे आसाम के आदिवासी मन लगातार 75 साल से एसटी के दावी कराते हैं, एसटी लिस्ट में आरक्षण पावे के लगिन आंदोलन करते आए, लेकिन बीजेपी सरकार एखन तक आदिवासी मन के एसटी के लिस्ट में आरक्षण नहीं देते, एखन तक ले नहीं दे है। 2019 में मोदी सरकार वादा कर रहे कि आसाम के आदिवासी मन के एसटी के दर्जा देवल जाए, लेकिन 5 साल बीत गलक और 2024 के लोकसभा चुनाव भी आए गलक, मगर आसाम के आदिवासी मन के एखन तक एसटी नहीं दिलक। इकर से प्रमाण मिलते है कि बीजेपी सरकार चाहे मोदी सरकार आदिवासी मन के लगिन कोनो काम नहीं कराते, उल्टा आदिवासी मन के गुलाम बनाए के चेष्टा करल जाते। आदिवासी मन के पढ़े लिखे से बाहर करके उमन के गुलाम बनाए के चेष्टा करल जाते। स्कूल कॉलेज में पढ़े के सीट कमती कराते हैं, स्कूल कॉलेज में नौकरी के सीट भी आदिवासी मन के लगिन कमती होते जाते हैं। उमन में सवर्ण मन के चाहे ब्राह्मण मन के भर्ती करल जाते हैं। इसन एक रवैया बीजेपी के हमार आदिवासी मन के प्रति है और वह बीजेपी सरकार बांग्लादेशी, पाकिस्तानी और अफगानिस्तान के हिंदू मन के भारत के नागरिक बनाए के लिए का CAA नियम लागू करे रहे। इकर से हमरे का बुझे सकेला, इकर से हमरे यह बुझे सका थी कि भारत सरकार केवल बीजेपी के सरकार बनाए के रखे के लगिन इन नियम मन के लागू करे रहे, ताकि बांग्लादेश, पाकिस्तान और अफगानिस्तान के हिंदू मन बीजेपी के वोट देवाएं और बीजेपी फिर से दोबारा सरकार बना सके। लेकिन भारत के मूल निवासी मन, आदिवासी मन के हर प्रकार के अधिकार से वंचित करके रखे के लिए। कोशिश करत है। इकर मतलब ये है कि बीजेपी सरकार भारत के आदमी मन के लगिन असलियत में काम करे नहीं चाहते। वो चाहते खाली कैसन ब्राह्मण मन, चाहे आरएसएस मन, चाहे बीजेपी मन, उमन है देश के हर कुछ अधिकार पावे और उमन के देवाल जे, आदिवासी मन के नहीं, दलित मन के नहीं, चाहे ओबीसी मन के नहीं। आज के वीडियो कैसन लगल सके कमेंट में जरूर बताओ और अपन आदिवासी मन के कैसन हालत हुई अगर हमरे बीजेपी चाहे आरएसएस के बात के सुन के उमन के लेके बीजेपी के वोट देवा पड़े। हमरे के खुद जाने का है हमरे के वोट देवे के चाहिए। जब तक हमरे अपन आदिवासी मन के मजबूत नहीं करब, आदिवासी पार्टी के मजबूत नहीं करब, आदिवासी पार्टी के नहीं जीतब, तब तक ले हमार ऊपरे हमेशा शोषण होते रही, हमार ऊपरे अत्याचार होते रही, हमार शिक्षा दीक्षा पढ़े लिखे के अधिकार सब खत्म करल जाई। राउर मन जय उठा और अपन आदिवासी पार्टी के जिताए के आदिवासी राज लाने के लिए कोशिश करा। जोहार।